माया महेश कुमार प्रोग्राम अचो त ॻाल्हायूं में नाज़रीन अज़ असां ॻाल्हि ॿोल कंदासीं औरतुनि जे हक़नि जे हवाले सां अज़ असांजे प्रोग्राम में महिमान आहे मोहतरमा तंज़ीला कंबरानी साहिबा जेका एम पी ए आहे जेका सिविल सोसाइटी जी एकिल समाजी कमनि में एक्टिव किरदारु आहे ऐं अॼु असां सां गॾु आहे अधि तंज़ीला तव्हां असांजे प्रोग्राम में आया आहियो तव्हांजी महिरबानी अॼु पाण जेको आहे मुख़्तलिफ़ तव्हां खां ॻाल्हियूं पुछंदासीं तव्हां हिकिड़ा वोकल आहियो तव्हां वदि्याती इलेक्शन खां वेंदे बदीन में जेको आहे वॾा मुतरक किरदारु अदा कयो आहे ऐं असां इहो समुझणु चाहियूं था त औरतुनि जी, जी, जी जेका अधु आदमशुमारी आहे जेको मेल डॉमिनेट सोसाइटी आहे उन में औरतुनि जी शमूलियत खां सवाइ तरक़ी नामुमकिन आहे ना ऐं आहिस्ते आहिस्ते औरतुनि जी शमूलियत पई जेके बि शयूं थियनि पियूं जंहिंमें औरतुनि जी शमूलियत आहे उहे कामयाबी सां थियनि पियूं सिंध जी सोसाइटी इन तरफ़ वञे पई तव्हां इनखे कीअं था ॾिसो इहो इन तादी जेका औरतुनि जी, जे और जी मुतरक थियूं नी उन सां केतिरो चांहि सां असां मंज़िल ते पहुचूं ऐं थोरो तारीफ़ जे पसि मंज़िल में तव्हां ॻाल्हि खे खणी वेंदसि असां मतिलब सेकेंड वॉर खां पोइ जो टाइम ॾिसी वठूं

यो सिर्फ यो तो औरत मर्द का रिया है छोजो इनकर ताकत ना है लेकिन तर रेजिस्टेंस पावर ऐसो जितो वेरी फर्स्ट डे का औरत फाइट किया हकन ला हाँ तो खुले सामू अची जी, जी तुम चो मां हुनखे काफ़ी पॉज़िटिव सम्झां थी ऐं उमेदु रखां थी त हाणे को बि अहिड़ो इनकलाबु न ईंदो जंहिंजे छुरी जेठां सभ खां पहिरीं असांजा हक़ हूंदा या औरतुनि जा हक़ हूंदा ऐं असां वरी ॿीहर असांखे ज़ीरो खां कोशिशि करणी पवंदी हीअ ख़ुशाइंदु आहे ऐं जहिड़ी तरह सां असां वञी रहिया आहियूं इहो तमामु बहितरीनु आहे पहिले यूरोप अमेरिका खे लॻे थो त उन्हनि खे सौ साल लॻंदा वूमेन एम्पावरमेंट खे वठी लेकिन मूंखे आऊं ॾाढी पुरोमीद आहियां छो जो असां सुफ़िंडी धरती जा माण्हू आहियूं असां उन ध एरिया जा माण्हू आहियूं जिते आउं चवंदी आहियां त महबूबु जॾहिं पंहिंजी महबूबा सां गॾु कंहिंखे सुतल ॾिठो त उनखे उनजो कंधु कोन कपे हो उनजी नाराज़गी हिकिड़ी लठ सां ज़ाहिर करे छॾी त आऊं आयुसि मूं तोखे ॾिठो मुंहिंजी दिलि ॾाढी ख़राबु थी लेकिन आउं वञी रहियो आहियां हिकिड़ी मयार छॾे वियो त असां उन धरती जा आयूं असां असां उते जा वारिस आहियूं असां सुफ़ी धरती जा आहियूं ऐं मूंखे यकीन आहे त असां इन असांजे एम ते असां जल्दी पहुचंदासीं जिते औरत लाइ इज़त हूंदी जिते औरत लाइ एतिराम हूंदो जिते औरत वोकली पंहिंजे फ़ैसिलनि ते ॻाल्हाए सघंदीला ही जेको तव्हां त ज़ाहिर असेंबली मेंबर आहियो तव्हां ते वॾी ज़िमेदारी आहे सिंध में जेके हीअ जेके औरत सां वायल्यूशन कमु थियनि था त प्रोग्राम में वेठासीं उते बि ॻाल्हियूं थियूं तव्हां औरतुनि जो बि जेको किरदारु आहे असेम्बली में ॾाढो एक्टिव आहे उन कानून साज़ी बि तव्हां जी थिए थी, थी उन ते अमल नथो थिए उन जे लाइ तव्हां कोई पंहिंजो कहिड़ो किरदारु अदा करे सघो था असांजो माशिमिनेशूर असां सभेई हिन ॻाल्हि खे तस्लीम कयूं था हीअ जेका इम्पलीमेंटेशन थी आहे जेके क़ानून सभु खां वधीक सिंध गवर्नमेंट या सिंध हुकूमत में ठहिया आहिनि उनमें जेका इम्प्लीमेंटेशन रुके पई उहा उहा ई सोच जेका आहे हुनखे मज़बूती सां झले वेठी आहे ऐं रुकावटूं पैदा करे पई छो जो जंहिं वक़्तु हीअ क़ानून हीअ क़ाइदा हंड्रेड पर्सेंट इम्पलीमेंट थींदा त हीअ जेका मेल डोमिन्सी आहे पंहिंजी मौति मरी वेंदी हली ऐं सोच नथा चाहिनि त इहा सोच मौत अचे इंसानु मारणु तमामु सवलो

असांजी वाहिद पाटी हुई लास्ट इलेक्शन में बि जंहिं पूरा कयो जेतिरो परसेंटेज औरतुनि लाइ रखियलु हुओ जनरल सीट्स ते औरतूं जनरल सीट्स ते आहियूं उहा वाहिद पाटी पीपल्स पाटी हुई जंहिंमें सभई औरतूं जेतिरो एट परसेंटेज ते उहो तय कयो इलेक्शन कमीशन जे तरफ़ां उनमें औरतूं जनरल सीट्स ते आहियूं ऐं हींअर बि सभु खां वधीक सिंध असैम्बली में औरतूं जेके आहिनि से जनरल सीट्स ते आहिनि पीपल्स पाटी में बि चाहे तव्हां नेशनल असैम्बली में ॾिसो असांजी सभु खां वधीक औरतूं जेके आहिनि से जनरल सीट ते असांजी पाटी जूं इहा हिकिड़ो बत क़ क़दम आहे तव्हांजे फ़ैसला साज़ जॻहियुनि ते चाहे उहो सेनेट हुजे या तव्हांजी नेशनल असैम्बली हुजे या तव्हांजी प्रोविंशनल असांजी असैम्बली हुजे जंहिंमें मतिलबु असांजी मिनिस्टर्स खां वठी डिप्टी स्पीकर ताईं जा रोल जेकॾहिं औरतुनि खे ॾिना विया मीन्स की हाणे तस्लीम कयो पियो वञे त ई मौजूदु आहिनि ऐं हिननि खां सवाइ फ़ैसिला मुमकिन न आहिनि अधी तव्हां सुठी ॻाल्हि कई आहे ऐं तव्हांजे लाइ त ख़ुशी जी ॻाल्हि आहे त तव्हांजी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी जेका सरबराह आहे जेका उहा शहीद बेनज़ीर भुटो आहे जंहिं जेको आहे औरतुनि में मर्दनि में सॼे समाज में शौर फैलायो पर हीअ ॻाल्हि हिकिड़ी जेका आहे त औरतुनि सियासी पार्टियुनि में औरत विंग्स आहिनि मुंहिंजो चवणु आहे जॾहिं आदमशुमारी में फिफ्टी परसेंट औरतूं आहिनि त उन्हनि खे पाटी जे मेन उहिदनि ते जनरल उहिदनि ते तंज़ीम साज़ी में जेकॾहिं औरतुनि खे ओतिरो ई हिसो ॾींदा त समाज अॻिते वधंदो त छा तव्हां इन्हनि जी हिमायत न कंदव त इहो कानून साज़ी थियणु घुरिजे त सियासी सभिनी खे बशमूर पाकिस्तान पीपल्स पार्टी उन्हनि खे आइनी तौरु पाउंड कयो वञे त बाबा हेतिरियुनि सारो सैकड़ो को सैकड़ो जीअं मखसूद सीटुनि लाइ आहे त हेतिरी औरतुनि खे तव्हांखे जनरल सीटुनि ते ज़रूरु टिकेटूं ॾियणियूं त जेकॾहिं पार्टी पाकिस्तान पीपल्स पार्टी आणे पई मखसूद सीटुनि ते या जनरल सीटुनि ते बि आयो आहे जॾहिं सभिनी पाण हिकिड़ी पार्टी जो मसलो नाहे सभिनी पाटीयुनि ते जेकॾहिं इहा बाइनिंग थी वेंदी उ पंहिंजी औरतुनि खे आणींदा त हेतिरियूं सारियूं सभिनी पाटियुनि सां औरतूं तंज़ीम में ईंदियूं असेबली वधीक तरक़ी कंदो इन जे बारे में तव्हां चओ बिल्कुलु आऊं ला। ॾाढी हिन खे तव्हांजी हिन ॻाल्हि जी तारीफ़ कंदसि छो जो इट्स पीपल्स पार्टी ऑलरेडी इहो इम्पलीमेंट करे चुकी आहे असांजी जेका मदर विंग चई वञे थी छो जो कानून में अञा ताईं आहे लेडीस विंग बि रखिणी आहे उहो सभु कुझु हुजण जे बावजूदि बि असांजी जेका मेन मदर विंग आहे उहा कंहिं बि डिस्ट्रिक जी कंहिं बि डिवीज़न जी कंहिं बि सूबे जी अहिड़ी न आहे जंहिंमें औरतूं शामिलु न हुजनि असांजी तव्हां सभ खां पुछिते पियल डिस्ट्रिक्ट سجاول खे बि खणी वञो उते जी बि जनरल सेक्रेटरी असांजी लेडी आहे सो मतिलबु चवण जो मतिलबु इहो आहे त असां तस्लीम कयूं था त बग़ैर औरतुनि जे मौजूदे जहान नथो हली सघे जहान में रंग त उन औरतुनि जे करे आहिनि पर असां सम्झूं था जहान में फज़ीलत प्लानिंग ऐं तरक़ी बि औरतुनि जी मौजूदगी खां सवाइ नथी रहे ऐं जेकॾहिं इकबाल हींअर ज़िंदा हुजे हक़ीन आहिनि इन ॻाल्हि ते बि शेयर चए तव्हांजी वॾी महिरबानी ऐं नाज़रीन तव्हां अधी तंज़ीला कंभराणी जूं ॻाल्हियूं ॿुधियूं ॾाढी हिकिड़ी ख़ुशि आहिनि बात आहे ॻाल्हि आहे त अधी हीअ ॻाल्हि हिन ॻाल्हि जी ताईद करे थी त जनरल सीटुनि खां वेंदे पाटियुनि में आइनी तौरु इहो रखियो वञे त औरतुनि खे बराबरि जेको आहे तरक़ी जो हिसो ॾिनो वञे ऐं इहो बि हिकिड़ो बिल्कुलु क्लीअर कट आहे ॻाल्हि त जेकॾहिं अधु आबादी जो हिसो जेको औरतियूं आहिनि उहे समाज जे सभिनी हिसनि में शामिलु जेतिरे ताईं न थींदियूं त समाज फज़ील सां अॻिते वधी न सघंदो ऐं इहा ई सोच खणी असां अॻिते वधी सघूं था नाज़रीन अॼु प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो वरी मिलंदासीं कंहिं ॿिए प्रोग्राम में ऐं वेंदे वेंदे मां इहा ॻाल्हि ज़रूरु चवंदो हलां त जन बि दोस्तनि असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे उहे असांजे हिन प्रोग्राम हिन चैनल खे सब्सक्राइब कनि हिन ई अधी तंदीला सां जेका ॻाल्हि ॿोल थी आहे उन सां कमेंट कनि जीअं असां तव्हांजी राय खां थी सघूं